अजय भगतां नै थारे में तै घणे जाणते होगे, अर कुछ ना जाणते होगे तो उसके काम नै जरूर जाणते होगे। रै होठां पे स्माइल उसके, रै आंख्यां में मिसाइल उसके। इस वीडियो में अजय भगतां के बारे में कुछ इसी बात बताऊंगा जो थमनै मेरे ख्याल में बेरा ही ना होगी। राखे आड़ के वहाँ घोड़ा और घोड़े जिसे यार। जिस ढाळ खासा आळा चार का लिख्या होड़ जाट जाटणी गाणा आया था। मेरी गेल है सपोर्ट खासे आले चार की, समझ ना आवे इसी गेम कर दूं। जिस तै उसनै माड़ी सी भी पछाण ना मिलनी थी। कुछ उस्से ढाळ अजय भगतां का लिख्या होड़ भी एक गाणा आया था 3-4 साल पहला, जिसमें फीचरिंग करी थी नीपू नेपे वाले नै। अर उस टेम पे नीपू हरियाणे के टॉप कलाकारां में आया करता, अर केडी पाछै नीपू के लाइव शो में सब तै घणे रुक्के लाग्या करते अर सब तै घणी भीड़ होया करती। जब शो करने मैं जाऊं सूं, मेरा काफिला है रैली बरगा। सीधी बात कह सको हो कि नीपू की तूती बोल्या करती, अर मैं भी नीपू का तगड़ा फैन था उस टाइम पे। अर सिर्फ मैं नहीं, गुलजार छानी आले जिसे भी नीपू के फैन थे। अर थारे में तै जो नीपू नै सुण्या करता, उननै एक गाणा जरूर सुण्या होगा अर लिरिसिस्ट पर ध्यान ना दिया होगा। इस गाणे का नाम था ओपन चैलेंज। अर यो गाणा गाया था आर चौधरी नै, अर इसमें नीपू का रैप था। मेरी माँ ने समझाया एक बात का यो तोड़ बेटा। खुद की होया करे गात की मरोड़ बेटा, तेरे पे वा भी कोन्या। तेरी हड्डियां का आज खोल द्यांगे जोड़ बेटा। ज्यादा अमरीश पुरी ना बण, मैं हूँ गदर का सन्नी देओल बेटा। फ्लैशबैक में याद कर, क्यूकर पाट्या था नलके का पोल बेटा। कुछ इस ढाळ का रैप था। अर उन कुछ सालां में नीपू की गेल कोलैबोरेशन बहुत बड्डी बात होया करती। इस गाणे के डिस्क्रिप्शन में देखां तो लिरिसिस्ट है अजय बेनीवाल। मान लेता टाइम पे जे बेनीवाल की तू सीख, मेरे सबरे आली सै तन्ने पार करी लीक। क्योंकि जिसनै आज आपां अजय भगतां के नाम तै जाणां हां, यो पहला अपणे नाम पाछै अपणा गोत लाया करता, अर ईब अपणे नाम की गेल अपणे दादा का नाम लाण लाग्या। अजय के दादा का नाम है भगता, अर इसके गाण्यां में सुणे भी है भगते का पोता। रै वो भगते का पोता उड़वा लेगा तोता, भगते का पोता उड़वा लेगा तोता। इस इंफॉर्मेशन में स्वाद आया अक ना, कमेंट में बताइयो।